प्रज्ञाविवर्धन् स्तोत्रा श्रीगणेशाय नमः। अस्य श्री प्रज्ञाविवर्धन् स्तोत्रमन्त्रस्य सनतकुमार ऋषिः स्वामी कार्तिकेयो देवता अनुष्टुपा छन्दः मम सकल विद्या सिद्धर्थं जपे विनियोगः। श्री आस्कन्द उवाच योगेश्वरो महासेना कार्तिकेयोऽग्नि नन्दनः आस्कन्दः कुमारः सेनानी स्वामी शङ्करे सम्भवः गाङ्गेयस ताम्रचूदश्च ब्रह्मचारी शिखिध्वजः तारकारेरुमापुत्रः क्रौञ्चारिश्च सदाननः शब्दब्रह्मः समुद्रश्च सिद्धसार स्वतो गृह सनतकुमारो भगवान् भोगमोक्षा फलप्रदः सर्वजन्मा गराधीश पूर्वजो मुक्ते मार्गक्रेता सर्वागमप्ररेता च वाञ्छितार्थ प्रदर्शनः अष्टाविंशति नामानि मदीयानि ते यः पठेत प्रतयो संश्रद्धया युक्तो मुक्तो वाचस्पतिर्भवेत् महामन्त्रमया नीते मम नामानो कीर्ते नमः महाप्रज्ञामवाप्नोति नात्र कारविचारः। एते श्री रुद्रयामले प्रज्ञाविवर्धनाख्याम श्रीमदे कार्तिकेय स्तोत्रं सम्पूर्णम्।